भारत में प्रस्तुत कफ सिरप नेउछि शिशुंक जीवन। एपरी सांघातिक अभियोग आसी आफ्रिकीय देश गाम्बिया रे भारत में प्रस्तुत कफ सिरप खाई 66 रु अधिक शिशुंक मृत्यु होइतिबा अभियोग होइछि। एपरी अभियोग आसिबा परे सारा विश्व में हईचई सृष्टि होइछि। भारतर हरियाणा स्थित मेडेन कंपनी पक्षरु प्रस्तुत कफ सिरप को व्यवहार न करने को सतर्कता जारी करिछि विश्व स्वास्थ्य संगठन। WHO ए संपर्क में सूचना देवा परे भारत सरकार पक्षरु मध्य एहार तदंत आरंभ होइछि। सूत्ररु मिलिथिबा खबर अनुसार सेप्टेम्बर 29 रे WHO भारत औषध महानियंत्रक को एक कफ सिरप संपर्क में जणाइथिले। आउ परे तुरंत घटना संपर्क में तदंत आरंभ करिथिला केंद्रीय औषध मानक और नियंत्रण संगठन। हरियाणा सोनीपत जिला कुंडली रे थिबा मेसर्स मेडेन फार्मास्यूटिकल लिमिटेड एही कफ सिरप प्रस्तुत करुछि। एही कंपनी उपरे केंद्रीय और राज्य एजेंसी चढ़ाऊ करिसेंती। प्रस्तुत कफ सिरप नमूना संग्रह करा जिबा सहित केंद्रीय और विभिन्न आंचलिक परीक्षागार को परीक्षा पई पठा जाइछि। कफ सिरप प्रस्तुतकारी कंपनी कहिछि कि एही सिरप केवल गाम्बिया को रप्तानी करा जाइछि, किंतु WHO कहिछि कि केवल गाम्बिया नुह पश्चिम आफ्रिकार अनेक देश को यह पठा जाइछि। आउ जदि से सबु देश में शिशु मानू यही मेडिसिन दिज्व तेबे गंभीर परिस्थिति सृष्टि हेबो बोली आशंका प्रकाश करिछि WHO। भारत में प्रस्तुत करा जाइथिबा 4टी कफ सिरप शिशु मानक किडनी रे समस्या सृष्टि करुछि और सेथिपाई शिशुंक मृत्यु होइथिबा WHO पक्षरु कहा जाइछि। एही कफ सिरप गुड़िक हेउछि प्रोमेथाजिन ओराल सॉल्यूशन, कोफेक्स मालिन बेबी कफ सिरप, मेकअप बेबी कफ सिरप और मैग्रिप एंड कोल्ड कफ सिरप। उक्त कफ सिरप गुड़िक विषाक्त डाइथिलिन ग्लाइकोल और एथिलिन ग्लाइकोल थिबा जଣା पड़िछि। अन्यपटे केंद्र स्वास्थ्य मंत्रालय कहिछि कि हरियाणा मेडेन फार्मास्यूटिकल कंपनी पक्षरु प्रस्तुत 4टी कफ सिरप भारत में बिक्री हो नाही। कंपनी को केवल बाहर को रप्तानी करने को अनुमति मिली। तेबे कौनसी औषध आमदानी करने आगु यार विधिवत जांच कर औषध नेबा संपृक्त राष्ट्र दायित्व बोली कहिछि स्वास्थ्य मंत्रालय। या छड़ा यही कफ सिरप गुड़िक भारत में चोराचालान होइछि कि नाही तार जांच करने को ड्रग्स इन्स्पेक्टर को निर्देश दिया जाइछि। सबु परे भी गाम्बिया रे 66 जन शिशुंक मृत्यु घटना को भारत सरकार गुरुत्वर सह नैचंती। प्रस्तुत कफ सिरप को परीक्षा पई पठा जिबा सहित जांच रिपोर्ट आसिबा पर्यंत कंपनी को सील करा जाइछि। रिपोर्ट आसिबा परे परवर्ती कार्यानुष्ठान ग्रहण करा जिवो बोली कहिछि स्वास्थ्य मंत्रालय। ब्यूरो रिपोर्ट, न्यूज 8 ओडिशा।